का करमी এটা পড় তো শুনা শুনা শ্যাম ঘন গোটিয়ে কথা কেউ যুবার নারীঙ্কর চারিটা ঘইতা চারিপতি মূলে 4 দিনরে বিধবা হেলা সে কেউ দিনরে চারিটা পতি 4 দিন মূলে আজি গুটে কালকে গুটে পর দিনকে হেলে কেন দিন রানী হেলা সে সখা হ্যাঁ গুটে নারীর 4টা ঘয়তা হ্যাঁ 4 दिन के हेला से विधवा হ্যাঁ বিধবা নেই হেবার তাল কেন দিনে হেলা রে কহব केन दिन हेला से विधवा হ্যাঁ प्रकृत रे 4टा पति हेला विधवा केन दिन हेला কেন দিনে হেলা इटा केनर कथा जानि जुगा কেনর কথা এইটা মহাভারতর কথা तुमके बुझाई देउछे ज्ञानी पंडिता এইটা মহাভারতর কথা এইটা মহাভারতর কথা সখা মহাভারত রে কে 4টা পতি করিছিলা জানিছো আরে কুন্তি দেবী পুনি আর 4 পতি কলে আরে কুন্তি দেবী পুনি 4 পতি কলে 4টা পতি কুন্তি দেবী 4টা পতির সঙ্গে তার রতি ক্রীড়া কলা আচ্ছা আচ্ছা হেলে যাহার সঙ্গে রতি ক্রীড়া নেই করি হ্যাঁ হ্যাঁ আর মরি গলে তার গৃহস্থ দেবতা এইটা মহাভারতর কথা এইটা মহাভারতর কথা कुंती देवी दुर्वासा मुनि को जेते बेले छोट बेले तांकर सेवा करिथिले दुर्वासा मुनि ता गुडी जपामाली देथिले जपामाली देखिले मां कुंती तु जहा के जे समय रे डाकबू से तोर पति हेबा बेस बेस तो पहला टाइल करथिले सूर्य देवता जे कि कर्ण जन्म हेले गुटे पति 2 नंबर रे धर्म देवता युधिष्ठिर जन्म हेले 3 नंबर रे पवन भीम जन्म हेले 4 नंबर रे इंद्र देवता अर्जुन जन्म हेले अच्छा अच्छा हेले विधवा हेले से केबे हेला सखा पंडु राजा के ब्रह्म हत्या दोष लागिथिला हां अग्नि का आरुषि दिने मृगुणीर संगे ताको रति क्रीड़ा चलीथिला इस समय रे पंडु राजा के बेला सप्त वेदी मार मारी देला पंडु राजा के अभिशाप दे देथिले अच्छा अच्छा का बोलिथिले अरे तोर पतिर संगे तुई बिहार जबे करिबू सही दिने पुणी अरे कुंती देवी निश्चय ती विधवा हेबू 4टा पति के डाकी देला और दुर्वासार जपा माली माद्री देवी के दे देला सखा से माद्री देवी जते बेले डाकी से कहा के पंडु राजा के अरे माद्री देवी पुणी पंडु राजा के रे से काले जे डाकी देले अरे सर्च करू जे पुणी ब्रह्मस्वर आसी पड़िला ताहार बक्षरे सखा सेतिल लगी किए विधवा हला 4टा पतिर संगे कुंती रति करिছে हेले पंडु के विवाह हेतिला जेते बेले अरे विधवा होइला से कुंती माता এইটা মহাভারতর কথা এইটা মহাভারতর কথা आज्ञा कहूचन मुई मास्टर टे पत्रे थिनी और बहुत धन्यवाद बोलछन से मास्टर आज्ञा कर सर्वरिष्ट शांति हो बोलान देखबार सदा सर्वदा तांकर देहरे बृहस्पति कला थौ बोलान देखबार काहे कि देवता मानकर गुरु बृहस्पति देवता मान के से शिक्षा प्रदान करथिली सदा सर्वदा शिक्षा दउथिली और असुर मानकर गुरु
শুক্রাচার্য সখা মোর মাইকে ডাক দেমা মাই গরত্র পলং করু নিদ্রা খণ্ডি গো ভাঙ্গ গো রাধা গরি ও হরে